जुला के ठीक लागल तो मास्टर साहेब इतना नहीं भोचर भोचर मोड़ के बोलता है इतना ज्यादा ना बोला करो तक खुद से ना बोलते गरम है वो गरम है गाँव वाले कौन बोलत रहे ज्यादा खाली हमारे बतिया के लिबरी लेखन छिपड़ी लेखन पाथे लागत है आज इतना बात बोल रहे हम मिथिलेश बाबू सब गलत बात बोलत है ये हम जा जाता गीत संगीत में बात सोच के बोलल जाला हम कहतनी का तू कहत रहता इसमें के उसमें मार में के पूछ ले हवा मत बोलना पाउल इतना ना बोले मरे का कहले बानी और कने गणेश भगवान के पियर रंग से बड़ी प्रेम हम पियर लड्डू चहेला पियर जनेऊ बा एगो पियर धोती बा कई लोग कहता कि पियर जॉन्डिस होला पियर केरा होला पियर को पियर ये लोग सब खुद ही देख ली कहां खाली कीड़े खेपड़ी में रहबे करता इनका लोग सब पूछ जब कि गणेश भगवान के पीला रंग से काहे प्रेम हो ये लोग ना बता ये लोग खुदे पीला हो पीला रंग में रंगा गइल बा काहे कोनो भी कारण होला बात के पियर रंग से गणेश भगवान के पीला रंग से काहे प्रेम हो काहे कि शिव पुराण में लिखल बा कि पार्वती मैया अपना देह में अवटल लगौली आई अवटल लगा के मई छोड़ौली मई छोड़ा के वो पिंड तैयार कैली अब वही पिंड में प्राण डाल देली त एगो बालक के जन्म भई जेकर नाम उमा सुतम जेकरा के हमनी के गणेश भगवान कहि गेली ध्यान दो तो अवटल कौन चीज के बनेला अवटल बनेला तीन गो चीज के या तो हल्दी के ना तो चंदन के ना तो सरसों के आ तीनों पियरे होखेला भइले त जेकर जन्म पियर से भइल ओकरा पियर से प्रेम काहे न रहे अब ये लोग कहने कि पियर से प्रेम रहे त पियर केरो होखेला होखेला त एगो लेके खा लगले ले फुसाऊ लगा पेटे भर के क्या कहले वाली भाई हां गाना यहाँ के ढेर बा ठीक है बात अपन करे लेकिन हम मिथिलेश बाबू सही बात पर विचार करे के चाहिए कि औजा के गलत बात बोलत हम कहत नहीं कृष्ण भगवान खाली निमने बात के जवाब दे हम ध्यान दो जगह बड़ी सुंदर है से बात के हम जवाब ना दे हम कहत रहे कि रामचंद्र जी के परिवार में कृष्ण जी के परिवार में उनका बाप मंदिर के पूजा ना होत रहे शिव जी के परिवार में तो तुलना करे तो त्रिदेव से करो शिव जी के नाम लो तो ब्रह्मा से करो विष्णु से करो सही बात अब विष्णु के अवतार श्री रामचंद्र जी हर जन त्रेता युग में आके एवं लीला कोइले वाले द्वापर युग में कृष्ण कन्हैया आई वाले एक कौन ऐसा युग बा जौन में शंकर भगवान नहीं खान ध्यान दो सतयुग में रामचंद्र जी का नाम ना सुनो वो में दोसर अवतार था यही दुगला बनी एवं तुलना करे तो ब्रह्मा विष्णु महेश ई त्रिदेव परिवार हो ये ऐसा परिवार हो कि ब्रह्मा जी या शिव जी सर्व देवता है सबकर देवता है हमें यक्ष गंधर्व नाग किन्नर दानव मानव सब कोई जाला एवं अपन आशीर्वाद प्राप्त करेला लेकिन विष्णु भगवान के वो ऐसा परिवार है चाचा कि जौना परिवार में लायक लोग के गिनती होखेला है लायक लोग में भइलू ना रहे ध्यान दो परिवार के तुलना ऐसे करे के खाली हम मत रो चलो हाँ